राम राम साथियो, जै डुग्गर, जै मां बोली। आई गेआ बडलै न्हारियै दा टैम ते अज्ज अ'ऊं लगी पालक पनीर आह्ले परौंठे बनाना। एह्दे आस्तै बस कोई जादै जरूरत नेईं ऐ। साग उ'ऐ, मतलब पालक पनीर आह्ला ते आटा ते बाकी बनांदे जन्ने आं ते तुसेंगी दसदे जन्ने आं। उम्मीद करनी आं तुसेंगी फ्ही पसंद बी औग ते तुस आपूं बी बनाइयै ते फ्ही दस्सेओ कनेह् बने। सभनें थमां पैह्लें दो आटे दियां गोलियां बनानियां, पर निक्की निक्कियां, जि'यां अस इ'यां इक्कला परौंठी बनांदे ते ओह् आटा थोह्ड़ा बड्डा पेड़ा होंदा, एह् थोह्ड़े निक्के निक्के दो पेड़े लैने ते उ'नेंगी थोह्ड़ा थोह्ड़ा बेलना, फ्ही तुस अपने जिन्नी जरूरत सेही होंदी इन्ना तुस बिच साग दी भराई करो। बिच में एह्दे च सागै च आलू बी पाए दे न, आलू, पालक ते पनीर, त्रै चीजां। पर एह्दे आस्तै पैह्लें, सभनें शा पैह्लें, जि'यां अ'ऊं हत्थै कन्नै लग्गी दी, सभनें शा पैह्लें असेंगी मतलब शैल करियै हत्थ धोने चाहिदे, ते तां गै असेंगी पूरी स्वच्छता होंदी ऐ। घरै ते बाह्र दे होटलें दे खाने च इ'यै फर्क होंदा, अस अपने घर जेह्की रुट्टी बनांदे, असें पूरा ध्यान रक्खे दा होंदा स्वच्छता दा। जेल्लै इसी बेलना, थोह्ड़े बल्लें बल्लें बेलना, ताकि एह् परौंठी फट्टी निं जा। फट्टने कन्नै होंदा किश निं ऐ, पर फ्ही थोह्ड़ा चिपचिपा होई जंदा, फ्ही तवे गी चमकने। इस गल्ला थोह्ड़ा ध्यान कन्नै बेलो। जेल्लै पक्की जा तां इसी तुस घ्यो कन्नै तलो, रिफाइंड तेल कन्नै तलो, किश बी जि'यां तुसेंगी पसंद ऐ। ते अ'ऊं जादातर रिफाइंड तेल लान्नी, जादातर अ'ऊं सरेआं दा तेल लान्नी, पर रिफाइंड तेल बी कदें कदें। जेल्लै पक्की जा तां फ्ही तुस इसी चाही कन्नै, असें डोगरें दी मनपसंद जेह्ड़ा खाना ऐ तां चाही कन्नै परौंठे, कन्नै चारा चूरू होऐ तां नंद गै बज्झी जंदी। बस इसी थोह्ड़ा थोह्ड़ा ओह् करो, शैल करारा होने तगर पकाओ। इन्ने चिर तुस अगली परौंठी बनाने दी त्यारी लाओ, गोलियां लेइयै, चकलियां बनाइयै। ते बस तुस बी खुश ते टब्बर बी खुश। एह्की त्यारी लांदे, दिक्खो हां, मेरी परौंठी त्यार होई गेई। ते राम राम जी सभनें गी। एह् मेरी मम्मी परौंठी बना दी ऐ अज्ज। मिगी बड़ी पसंद ऐ। तुस खंदे जाओ ते चैनल गी सब्सक्राइब बी करदे जाओ। इत्थै चाह् बी बना दी। तुस इसी चाय कन्नै खाओ। मक्खन कन्नै खाओ, चारै कन्नै खाओ, थुआढ़ी मर्जी। एह् साढ़ी थाली त्यार ऐ। मेद करने आं तुसें पसंद औग। धन्यवाद। जै डुग्गर, जै मां बोली।